माता बहन लोग के बीच में हमार भगत भैया एगो सोहर सुनावे जाता नहीं। आप लोग देखी लोगी सुनी लोगी, कैसन लगा था कमेंट में बताई लोगी। सुनाइए भैया। अरे मम्मी मम्मी सोर भइल मम्मी नहीं होइली हो, मम्मी मम्मी सोर भइल मम्मी नहीं आइली हो, रुपया के डरे मम्मी घर में लुकैली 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 हो। मम्मी मम्मी सोर भइल मम्मी नहीं आइली हो, मम्मी मम्मी सोर भइल मम्मी नहीं आइली हो।